जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ आज तो एकदम पूरा हमर गांव ह जलमग्न हो गए हे, जेती बर देखबे तेती बर पानी पानी दिखत हे संगवारी हो। पूरा बाढ़े आ गे हे समझ लेवा। मैं आप मन ला कहत रहेंव ना, वो दिन माटी कोड़े ल गे रहेंव, देखाए भी रहेंव नदिया ला के पानी कम हे कहिके, लेकिन जब पानी गिरे ल स्टार्ट होही तो पूरा भर जाही कहिके संगवारी हो। त आज इसने हो गए। त चला मैं आप मन ला दिखावत हवं मैं ह, ठीक है संगवारी हो। त पूरा पानी पानी हो गए संगवारी हो, है ना। हमर बारी में तक आ गए हे पानी ह। अउ जैसे के तबीयत के रही सवाल, तेन अभी भी थोड़ा थोड़ा वैसने छे, हल्का सर्दी टाइप के हवे छे, लेकिन वैसे ठीक है मैं ह। लेकिन तुहर मामी है, अभी भी ओला कमजोरी हवे छे, है ना संगवारी हो। तो चला खैर, ठीक हो जाही। अभी डॉक्टर आही तो फेर लगवाबो सूजी। बोलो दुर्गा मैया की जय। डॉक्टर आही त अपन बारी में भी पानी आ गए हे संगवारी हो। चला देखात हवय, पूरा अपन जेतका लगाए रहे साग भाजी तेनो ह डूब गे हवय, है ना। तो आज मैं देखात हव अपन गांव के बाढ़ आए तेन ला। अभी तो बहुत कम हे, एकरो ले ज्यादा आथे, लेकिन जेतके आए हे ओतके ल देखात हव, ठीक है। चला, तो ये दे संगवारी हो, मैं आ गए हव बारी में अउ देखावत हव मैं आप मन ला कहाँ तक पानी आ गए, ठीक है। यह दे संगवारी हो, देखा पानी, चला। ये पूरा नदिया के पानी हरे संगवारी हो, पूरा भर गे हे उहू कोती। ये देखा संगवारी हो पानी। है ना। अब चला मैं ह आप मन ला ऊपर से देखावत हव नजारा। जैसे नीचे के पानी ल देखे संगवारी हो, अब चला मैं ह थोड़ा ऊपर ले आप मन ला दिखावत हव, ठीक है। आज थोड़ा धूप निकलत हे, तभे पानी ह कम होही, पानी के स्तर ह। जेन बाढ़ आए हे तेन ह संगवारी हो, है ना। देखा धूप निकलत हे ना, दिखत होही आप मन ला, ये दे, ठीक है। चलो देखात हव। ये दे संगवारी हो, मैं आ गया हूँ ऊपर में, देखा पानी दिखत हे ना, हाँ दे, पूरा उसने पानी हे पानी। देखात हव ये दे स्टेडियम में, स्टेडियम में भी पानी आ गए पूरा, है ना। देखात हव, ठीक है संगवारी हो आप मन ला। एहा दे पानी, अउ एतिक पानी संगवारी हो। ए पूरा खेत मन म थरहा लगे रहिसे, बेचारा किसान भाई मन के फसल खराब हो गे पूरा। लइका मन नहावत हे शायद ओ जगह। है दे, लइका मन ला पानी के जगह ले बचा के रखना है संगवारी हो, काहे कि अभी के जेन पानी है तेन खतरा वाला है पूरा। ए हमर बारी संगवारी हो। ये दे चिंटू आगे। का धरे चिंटू? मसूर पाक। का खात हस बेटा? मसूर पाक खात हे चिंटू। तो मैं आत हव संगवारी हो थोड़ा शूटिंग करके। चलो थोड़ा आज स्कूल तरफ से, है ना, चलो। एहा दे उहू जग पानी भरा हे संगवारी हो, देख लेवा, पानी हे पानी। मछरी मारत हे, मिलिस हे मेरा। अच्छा। स्कूल। एहा पुल हे संगवारी हो, पुल ह पूरा पानी में डूब गे हे। पानी की वजह से पुल ह नहीं दिखत हे। और स्कूल, ब्रुक्स स्कूल, जैसे कि आप मन ल भी दिखाए रहे मैं ह। और रवि ह थोड़ा गाड़ी ला धोवत हे। एहा रास्ता है संगवारी हो स्टेडियम जाए के। एदे संगवारी हो, आप मन ला जैसे पुल ला दिखाए हवय, है ना। अब एदे फिर पानी, पानी मन केवट बन गए हे, यही मेर पूरा लगा दिए हे, गिरनेट लगे हे। एदे सड़क, गाड़ी धोए बर बढ़िया बनत भैया। ये हमार रमेशू। अब पानी हे पानी संगवारी हो, गाड़ी धोए बर बढ़िया बन गए हे, नहीं रवि? हाँ। वो दे हमर घर, अब ये दे वो कोती ल दिखा देत हवय ह। ये सब फ्री फायर लवर। ये हरे पानी। ये हा दे मन ह भैंसी धोवत हे, बढ़िया बनत हे एखर बर। हाँ, दे संगवारी हो, पूरा पानी हे पानी। ये दे संगवारी हो, बाढ़ आए हे। अभी जब अउ पानी गिरही ना, तेखरो ले ज्यादा पानी भराही। बाढ़ मतलब एकदम आ जाथे पानी ह, है ना। अब आ गेन हमन ह घर। तभी हो गए संगवारी हो शाम। अब चाय पिए के टाइम, त हो गए हे चाय पिए के टाइम संगवारी हो। त मैं ह जात हव दुकान पार्ले जी बिस्किट लाए बर, है ना। शाम के 6:30 हो गए संगवारी हो। अउ अभी भी मौसम ह ठीक हे अभी, लेकिन पानी जेन हे कम नहीं हो हे। तो संगवारी हो, मैं ह पहुँच गए हव दुकान, अब अपन चाची के दुकान हे। ये दे, जय जोहार कीजिए चाची। जय जोहार। है ना, तो शाम हो गए, चाय पिए के मन हे, तब बिस्कुट ले लिया जाए संगवारी हो, ठीक है। देख चाची, दू ठो पार्ले जी। तो ये दे पार्ले जी। पार्ले जी। खुशबू आत हे घर के बिरयानी के, ज्योति आए हे लगत हे, त बिरयानी बनही। ठीक है संगवारी, चला चलथन। चला संगवारी हो, खाते हैं पार्ले जी। ठीक है, खाबे चिंटू? खाबे? खाबे चिंटू? दिखा दे। चलो। तो ये दे तुहर मामी खावत हे चाय अउ बिस्कुट। अभी सो के उठिस हे, ठीक लगत हे अब जी? अभी ठीक लगत कहत हे। चलो भैया, इसने ठीक रहा सब झन, है ना? का चीज के चाय बनाए हस? गुड़ के? सर्दी ठीक हो गई। सर्दी ठीक हो गई है। तो ये दे संगवारी हो, चाय वाय पी डरे हन, बिस्कुट भी खा डरे। अब थोड़ा बैठे हन आंगन में। ये चिंटू काला काला बोलावत हे। कौआ आतो कहत ऊपर ला देख के, हन चिंटू? कति हे चिंटू कौआ? कति बर भागिस हे? कति भागिस हे? उड़ा दे। कैसे उड़ाथे बेटा कौआ? बता। अबे मोबाइल ला देख डरिस ना, त एहा नहीं बतावय कुछु ला, अउ नहीं देखे रहे ना, त फेर बताथे सब ला। ठीक है संगवारी हो। त एदे संगवारी हो, मैं ह नहा डरे हव, अउ नहा के मैं ह पूजा पाठ कर लिए हव। काहे आज सावन के पहला सोमवार हे संगवारी हो, है ना? देखा एदे, मैं चढ़ा डरे हव बेलपत्र, सब चीज, है ना? एहा दे, मैं कर डरे हव पूजा अउ संगवारी हो, ठीक है। जय महाकाल। ठीक है संगवारी हो, त आप मन ला सावन महीना के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल आप मन के सबके ऊपर कृपा दृष्टि बनाए रखय संगवारी हो, अउ ये कोरोना वायरस ला जल्दी खत्म करे, है ना, यही दुआ करथन। ठीक है, अब चला। त संगवारी हो, हमर एक झन सब्सक्राइबर के, ओखर पति के आज बर्थडे हरे, जानकी साहू जी के, ओखर पति के बर्थडे, जयराम साहू के आज बर्थडे हरे। त भगवान ओखर महाकाल, ओखर हर मनोकामना ल पूर्ण करे संगवारी हो। अउ हमर भाई लोकेश राजपूत के भी आज बर्थडे हरे, ओहू ला बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ राधिका दीदी के ओखर बेटी के, मिताली साहू के, मतलब हमर भांची के भी आज बर्थडे हरे, त ओखरो भगवान महाकाल ह ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ नमन भांचा के भी बर्थडे हरे, नमन साहू, उहू ला बहुत बहुत बधाई हो। अउ भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे। ठीक है संगवारी हो, तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, लाइक सब्सक्राइब करे ल झन भूलहू। अउ अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरे अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।